द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अखरी वकारा आज़ाद नज़्म। चाहियां तो काच टुकर मां, चाहियां तो काच टुकर मां, बणिजी आसी मां पोवां। सुभाउ जी सती चुभड़ हमेशा वास्ते छॾे मां ॾियां। इंसान लाइ बेकार ज़ख़्मी करण वारी शइ जे बदिरां घर ॾियाणी सुहाॻियुनि जे सिंगार जो सामान थी मां पवां। इंसान लाइ बेकार ज़ख़्मी करण वारी शइ जे बदिरां घर ॾियाणी सुहाॻियुनि जे सिंगार जो सामान थी मां पवां। चाहियां तो काच टुकर मां, बणिजी आसी मां पवां। अचे कोई त अॻिते वधाए क़दम मुंहिंजी मदद वास्ते, अचे कोई त अॻिते वधाए क़दम मुंहिंजी मदद वास्ते, करे हिक पासे खां धुंधलो ॿियो पासो रोशन करण वास्ते। गुज़रियो वक़्तु चङो वरंदी आयल आवाज़ नथो ॿुधां, गुज़रियो वक़्तु चङो वरंदी आयल आवाज़ नथो ॿुधां। शायदि आहे इहो भाणो मुंहिंजो, मां बि एकलव्य थियां। चाहियां थो काच टुकर मां, बणिजी आसी मां पोवां। चवनि सभु था कमु वॾो कारीगरीअ भरियो आहे, चवनि सभु था कमु वॾो कारीगरीअ भरियो आहे। हर पथर बि त थियणु मूरत भॻवान जी थो चाहे। नाज़ुक भुरकणो मां कीअं ईज़ाउ ज़माने जा सां, चाहियां थो जॻ में सोभारो आज़ादु सचल थी मां मरां। नाज़ुक भुरकणो मां कीअं ईज़ाउ ज़माने जा सां, चाहियां थो थी जॻ में सोभारो आज़ादु सचल थी मां मरां। चाहियां थो काच टुकर मां बणिजी आसी पवां, आसी बणिजी मां पवां। सिंधियत सुहिणी रहे। मां एसपी सर, गांधी नगर, कोल्हापुर।